देख बुढ़ंगड़े, मेरे बारे में कुछ सोचता भी हो। अरे ओ बेसूरे, या भीत के थारे घिड़कियां की सै, इसने साफ क्यों ना करता? अरे बिरजू, भाज कै देख, अखबार में के खबर आ रही। के होया काका, रांडां की सुन ली के सरकार ने? अरे ओ मेरे बीमार कुतड़ू, यू देख, पांच बच्चों की माँ सिख के साथ फरार। फेर लाला जी, इसमें मेरा कौन सा हाथ सै? क्यों मेरा खून फूकण लाग रहा सै? फेर मेरे कर्मां में तो कोई बचण आली भी कोना। अरे ओ मेरे चूरणे की औलाद, देख देख, भरी भराई बस उथल गी। फेर मन्ने के इनका अस्पताल में दलिया पचाणा सै? अरे ओ बिरजू, ओ कुत्ते के गू। हाँ काका। अरे इतना हंगा ला रहा, ब्याह होगा के? जिसका मन्ने 4 साल 9 महीने तक इंतजार था, वा घड़ी आण मरी। लाला जी, लोग तो 9 महीने बाट देख्या करें, तन्ने 4 साल फालतू क्यूकर ला दिए? जड़ी बूटी कूटण में लाग रहा था के? अरे कोना, तेरे काका का राज तिलक होण का टाइम आ लिया। ओ बुढ़ंगड़े, बुढ़ापे में भी कंगना खेलने की सोच रहा सै के? हाँ, मैं पहराऊंगा तन्ने जुए की गुंठी। तेरे सुसरे धतूरे के बीच पंचायत के इलेक्शन होण की खबर आ रही सै। फेर तन्ने के सरपंचां का होक्का भरणा सै? अरे इबके चुनाव हमने लड़ना सै, अर तू देख लिए। लोग म्हारी रीस कड़ कड़ के देखेंगे। कदी सो का सो। अर तू घर की साफ सफाई कर लिए। अर यू चाल्या सरपंच चंपकलाल मीटिंग में। बोल चंपकलाल की। ओ बेटे, फेर तो लुगाई म्हारे पेंशन लेण आया करेंगी। बेरा ना कुण सी की निगाह में चढ़ जांगा मैं। ला उस्ताद, मैं ठाऊंगा तेरी बेबे सी। ला ना निहंगा, हो जा बांगा। ओ तेरी का, गिंडो तो कती पायां में जा पड़ी। हैं? पायां में? अरे मेरी बेटी पिंडी तो कती ठेल ले रही सै। लेण चले गए ना, दो लात पाड़ेगी। और बता, और बता। अरे मुंह पे बेरा ना चून ला रही सै क्रीम, कती धोला हो रहा सै। हैं? चून? अरे क्रीम में होगी। कमर कन्या देख, कमर कन्या। अरे कड़ तै कती चमके मारे सै, पर दो चार माखी बैठी सै। हैं? माखी? अरे उस्ताद, तू नीचे पड़ जा, ये मेरा नंबर आ गया नजारे लेण का। ओ कोलड़ी से, मेरे बिना उठे तेरा बोझ? ना उठे ना, यार ता चाले, तेरी मेरी राम राम। अरे तार दे मन्ने, तार दे। ना ना, और सेक ले आके, देख ले लुगाई नहाती। अरे तार दे। रज्जो। शेरो। ये राह में पड़ी ईंट नै ठाकै उड़ै ओटड़े पे नी धर दे। कती आंधी हो रही सै, बिना कहे तै कोई काम दिखता ही नहीं। तेरे हाथ बंध रहे सैं, तू नहीं धर सकता। बिना काम बातां नै मत बधाया कर। ये दो और भी हैं। मेरी सासू की नौटंकी, काम तो करे सै पर श्यान धर जा सै। के बात है, इब छो महीने डांगरां नै पीटेगी के, अक खोल के तावेगी? घणा मतना बोलै। तू नू नाराज ना होया कर। चाल पुलिया कहना। अरे कटवा दे दो चार पुली, चाल। मैं ना जाऊं, मेरे धसका उठे सै। ओहो, चाल तैं डांगरां नै बंधवा दे, बैठेंगे को देर। सारे काम मेरे पे ही करवाओगा। कोई कोन्या। राम राम मास्टरनी। बेवकूफां की क्लास तो रोज ले है, इस समझदार की क्लास कद लेगी? तू अर समझदार है, कद तै हो गया? मन्नै धरती पे अवतार लिए 5000 साल हो गए। 5000 साल? अरे दुर्योधन अर दुशासन का जब जूत बाज्या नी, मन्नै छुटाण की बहुत कोशिश करी, पर कोई साला माने ना। नू मरो तो कोई साला 14 बै मरो। ओ मामा शकुनी, ये झूठ के पासे फेंकणा कद छोड़ेगा? देख मास्टरनी, don't call me मामा। और तन्नै के कहूँ? देख, तू संतों नै तो कह बेबे, उसके लोग नै कह तू मामा। आई शर्म, आई शर्म, जीजा नहीं कह सकती? हाँ, जीजा कहवै तन्नै मेरी जूती। क्यों, तेरा मुंह फूट रहा है? तू निर्जीव चीज नै दुखी करण लाग रही। तू अपणे राह लाग, मेरा खून मतना पीवै। अच्छा, बड़ी स्याणी, नू बता भी, आपां राही में खड़े हैं के घरां खड़े हैं? राही में। फेर बोली मास्टरनी, मेरी राही में तो तू आई नी। कोई बात नी, पढ़े लिखे पाछै ना माणस का दिमाग चाल्या जा करै। दिमाग चालै तेरा, मेरा क्यों चालै? मान गई नी, कहूँ था ना तेरा खोपड़ा चलता ही नी। तेरे दिमाग में जमा कती डंग, यानी कि डांगर का गोबर भरया पड़्या है। जा जा, अंग्रेज की औलाद। Go away, go away. मैं न्यू कहूँ थी, अक ग्राम पंचायत के इलेक्शनां का टाइम आ गया सै, our ईब न्यू ढूंगे तै ढूंगे मिला के बैठण का काम ना सै। फेर तू के चाह सै, चौराहे पे खड़्या होकै नाचण लाग ज्यां? चौधर खातर तै नाचणा भी पड़ै सै अर मुद्दा सुद्धा भी होणा पड़ेगा। के मतलब? मतलब के, लोगां के संपर्क में रहेगा, राम रामी करेगा, भाईचारे तै बतळावेगा, जब्बे तो कोई म्हारी वोट देगा। अरे रज्जो, तू फालतू भड़क मतना लेवै। वोटां की तो मन्नै कती नू गठड़ी सी बांध के गेर राखी सै। देख लिए, कदे मौके पे तेरी गठड़ी की चारूं कूण खाली पावैं। अरे रज्जो नै तै अपणे हाड़ का आज एहसास हो जाएगा। कूणां में बड़-बड़ कै रोवैगी अक मेरे गेली के बणी। बहुत पूरा सरपंच रज्जो। सरपंचणी, राम राम। राम राम लाला जी, हम तै तेरा ही जिक्रा कर रहे थे। थारी गुफ्तगू खत्म होगी हो, तै मैं फ्रेम में एंट्री कर लूं। अरे जकोई फ्रेम में तै सै, और के मोग में तै लिकड़ेगा? बाजीगर। ए सरपंच साहब, न्यू बोल्या कर अपणे प्यारे माणस तै। अरे मैं न्यूए तो रोऊं सूं, अपणे इस खसमाने नै बोलण का सहूर सिखा दे। फिरै छोड़ के लठ बांध्या, मोलड़ किते का। ओहो, आंगनवाड़ी केंद्र, तू कह तै दो चार दिन सेठाणी धोरै क्लास लगा लूं। तू दो चार दिन की बात करै, मैं पूरे 5 साल अपणी फुलकुआरी के चरणां में बिठाण की सोच रह्या सूं। अर ऊं भी इबकै थारी सरपंची पै कई माणसां नै टांग ठा राखी सै। लाला जी, लोगां नै तो हम आप मना लेंगे, तू अपणी भड़क बता, तेरे तै नी फूक मार दी सै किसे नै? लाला जी, दुकान पै बैठ कै अपणी टॉफी बेच ले। गाम की राजनीति सबके बस की ना है संभालनी, दो ही दिन में भ्यां बोल जाएगा। Come to the point, do not beat about the bush. अरे मुद्दे की बात करो। अरे मैं न्यू कहूं था, जै इबकै भी थारै खाज माच री हो, तो अपणा इलाज करा लियो, कदे बाद में पछताओ। ओ चश्मे टांगण की खुट्टी, साफ साफ क्यूं ना कहता? खसोटणी थारे बीर मर्दां कै लाग री सै। अरे रज्जो, इसके पल्ले ना तीन काणे, ढाई वोटां पै कूद रह्या सै, अर वे भी इसकी ना सै। बुरा ना मानै तो एक बात कहूं, गुप्त सूत्रों के हवाले से मन्नै खबर का बेरा पाट्या सै। इबकै थारी हवा खराब सै, अर थारी होगी जमानत जब्त। भाई रोए खबरी लाल, म्हारी मदद करणी तो दूर रही, हमनै डराण और लाग रह्या सै। ना रज्जो ना, इतनी ठाडू ना बोलै, भित्तां कै भी कान हो सै। जुणसी दो चार वोट ले री सै ना, वो भी जांदी रहेंगी। कोई बात ना लाला जी, आ जाइए मैदान में ना, पोलिंग बूथ आगे पड़्या पड़्या रोवै है, अक या के बणी। कोई ना, यू बजा दिया बिगुल थारी हार का, अर यू लिख दिया थारी भीत पै नाम, भूतपूर्व सरपंच रज्जो देवी। अर फुलकुआड़ी जिंदाबाद, फुलकुआड़ी जिंदाबाद। ओए, मन्नै कही थी ना, तेरे बस का ना सै कुछ। रज्जे, मैंने तो वोटां की गुठली सी बांध के धर राखी सै, तू चिंता मत ना करै। देख लिया ना लोगां का रुझान। अरे थोथा चणा बाजै घणा, यो हवा में तीर मार गया। फेर तू के घरां पड़ा पड़ा डोके देवै सै? गाम नै कट्ठा करके बात क्यूं ना करता? अरे थ्यावस राख ले, सीळा करके खा लिया कर कदे। सीळा करके खा लिया कर। मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है। हेलो, कुण? कुण सा बोल्लै सै? मैं सूं बिरजू खपीटर, लाला जी का सोलह हाथ। अरे, मैं तेरी काकी बोलूं सूं, तू एक बार अपणे काका तै बात करा दे। वो तो किते बाहर धक्के खाता हांडै सै मीटिंग में, अर फेर भी मैं ल्याऊं सूं टोह कै। मन्नै इसा लागै सै मामा के कोए मर ग्या। ओ काका, ओ काका। ओ काका, कड़ै मर ग्या? संतो भाभी, तन्नै मेरा काका देख्या है के किते? के बात, खू ग्या के किते? एक आधी बै तो शुभ शुभ बोल लिया कर। शकल गेल्यां बोल का भी तो मेल होणा जरूरी है। अच्छा, घणे नाम धर जाणै सै, अर ऊं भी टोहता तै तू हांडै, अर शुभ अशुभ का उपदेश तू मन्नै सुणावै। भाभी, एक बात बताऊं? हाँ, हाँ, बोल बिरजू। तेरी सूं, तू जब भी मन्नै फेट जा सै ना, के मजाल, एक भी काम बण जा मेरा सुथरी ढाळा। ओ गोबर खाणे, तू मन्नै मनहूस बताणा चाहवै सै के? हट मेरी साली, लागै भी सै तू। अर तेरे बारे में के मैं इतनी भूंडी बात सोच सकूं सूं? तू जा नै, अपणी बेबे का ब्याह तेरी गेल्यां करूं, इस तै बढ़िया उसनै कुएं में ना धक्का दे दूं। तू सै तो कती चंडाल, जीव हत्या कर सकै है, किसे का घर नी बसवा सकती। थू है तेरै नारी होण पै। तेरा भी के घर बसवाऊं, थोड़े दिन में गाम के बाळक तन्नै रांडा दादा कहण लाग जांगे। देख के भूंडी बोलै सै, ये तेरे बोल मेरी छाती में कै बड़ कै मेरे पेट में कै लिकड़ गे। आए रे पापण। क्यों, बळद ना ब्यावै तै के बुड्ढा भी ना होवै? अच्छा, इब तन्नै मैं बळद लाग्या, इसी धूण मारूंगा, पड़ी पड़ी नमस्ते करेगी। तन्नै बेरा है लुगाइयां तै क्यूकर बात करी जा करै, नीची गोड़ियां के सूर। तू और बातां नै छोड़, न्यू बता, मैं बळद सूं के सूर? असल में मन्नै खुद ना बेरा, तू लुगाई सै के और कोई चीज। जा जा, नहीं बजा दूंगी। इब तो मैं जा सूं अपणे लाला जी नै टोहणे, अर तेरे तै फेर फेटूंगा, अर तेरा हिसाब किताब फेर करूंगा। जा जा, तेरे जिसे 70 भूंड फेटैं हैं रोज के। भाई साहब, भाई साहब, राम राम। यार, एक अपणा फोन नंबर दे यार। के करेगा? ले, अपणी गैंग का नंबर दे। रिश्ता कराओगा? मन्नै है ना, गाम में पंच अर माणस तंग कर रहे हैं। फिर म्हारा के करेगा? के करूंगा? पड़वाणे हैं साले। हमनै यो ए काम सै। अरे भाई साहब, नू ना जावै। फ्री में काम कोन कराऊं। फिर हम कौन सा फ्री में करेंगे? मन्नै बेरा है। क्यां का बेवड़े? तेरी सेटिंग है दूसरी गाल में। हाँ, तू समझदार है। रज्जो की गाल में जो तेरी ढब्बण है ना, उसकी ये सेटिंग करा दूंगा एक नंबर की। काम हो जाएगा। हाँ। अपनी बात याद रखिए। ओके, डन। ठीक है, चाल। टेम सिर घरां बड़ जाया करो। इलेक्शन का टेम है, कोई थारा पाछे का साइकिल हाथ तोड़ देगा शराबी। मैं तो फिर भी समझदार आदमी हूँ। बाय। लाला जी, लोग तो 9 महीने बाट देख्या करैं, तन्नै 4 साल फालतू क्यूकर ला दिए? जड़ी बूटी को। हैं, माखी? अरे उस्ताद, तू नीचे पड़ जा। ये मेरा आ गया नंबर नजारा लेने का। अरे। देखियो, देखियो आराम। परानी सरपंच, भूतकाल, भूतकाल कर गया। मन्नै धरती पे है ना, 50,000 साल। मन्नै धरती पे उतार लिया ना। ठीक है ना, ठीक है। दुर्योधन अर दुशासन का जूत बाज्या नी, मन्नै छुटाण की बहुत कोशिश करी। एक्शन। अरे, दुर्योधन और दुष्यंत का जूत। ये डांगर का गोबर पड़्या पड़्या है। मतलब के लोगां के संपर्क में रहेगा, राम रामी करेगा और मैं पूरे 5 साल उसके चरणां में बिठाण की सोच रहा सूं। अर ऊ भी इबकै थारी सरपंचनी पे। सरपंचनी पे, सरपंचनी पे।